बुलाए हमारे सुभाष महाराज, नाथा मामा आणि हमारे विठ्ठल सेठ, आदरणीय, खूप प्रेम करोच मने भावेती। वाह। काही कारणास्तव लारे वणा प्रोग्राम कॅन्सल वेगो। हा। डबल आज आंग बढाना के पण कार्यक्रम लिदे। करण। हा, बस। डबल ध्वनी आरी जो। हा। तो आज हनुमंतरायारो वर्णन करेर छ। वाह। करण। वाह, वाह। श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुर सुधारि। बरनउँ रघुबर विमल जसु, जो दायक फल चारि। बुद्धिहीन तनु जानिके, सुमिरउँ पवन कुमार। वाह, वाह। बल बुद्धि विद्या देहु मोहि, हरहु कलेस विकार। जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर। रामदूत अतुलित बल धामा, अंजनी पुत्र पवन सुत नामा। वाह, वाह, वाह। करण ओ भगवान परमात्मार वर्णन करेर छ। शाबास। करतानी चलो बजाओ, बजाओ। गुरुर्ब्रह्मा। गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात् परब्रह्म, तस्मै श्री गुरुवे नमः। वक्रतुंड महाकाय, सूर्यकोटि समप्रभा, निर्विघ्नं कुरु मे देव, शुभकार्येषु सर्वदा। सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके, शरण्ये त्र्यंबके गौरी, नारायणी नमोस्तुते। अखंड मंडलाकारं व्याप्तं येन चराचरं, तत्पदं दर्शितं तस्मै श्री गुरुवे नमः। करण, हे दुःख भंजन मारुती नंदन, हे दुःख भंजन मारुती नंदन, सुनल मारी पुकार, पवन सुत विनती बारंबार, पवन सुत विनती बारंबार। पवन सुत विनती बारंबार, पवन सुत विनती बारंबार। हे दुःख भंजन मारुती नंदन, हे दुःख भंजन मारुती नंदन, सुनल मारी पुकार। पवन सुत विनती बारंबार, पवन सुत विनती बारंबार। अष्टसिद्धि नवनिधि तू दाता। वा वा। तोन शरण आयो रामदूता। वा। अष्टसिद्धि नवनिधि तू दाता, तोन शरण आयो रामदूता। मारो कर दे बेड़ा पार। पवन सुत विनती बारंबार, पवन सुत विनती बारंबार। हे दुःख भंजन नंदन, हे दुख भंजन मारुति नंदन, सुनल मारी पुकार। पवन सुत विनती बारंबार, पवन सुत विनती बारंबार। अपरंपार शक्ती तारी। वा वा। जान बचायो तू लक्ष्मणेरी। हा, अपरंपार शक्ती तारी, तोन शरण आयो। हा, अपरंपार शक्ती तारी, जान बचायो तू लक्ष्मणेरी। सदा होबो रामेरे द्वार। पवन सुत विनती बारंबार, पवन सुत विनती बारंबार। जपू निरंतर नाम तारो। वा। दास प्रदीप गुण गारो। जपू निरंतर नाम तारो। दास प्रदीप भजन गारो। मन करे भवसागर पार। पवन सुत विनती बारंबार, पवन सुत विनती बारंबार। दुख भंजन मारुति नंदन, हे दुख भंजन मारुति नंदन, सुनल मारी पुकार। पवन सुत विनती बारंबार, पवन सुत विनती बारंबार। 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 हो, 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 हो। हे दुख भंजन मारुति नंदन। वा वा। हे दुख भंजन मारुति नंदन, सुन लो हमारी पुकार। पवन सुत विनती बारंबार। पवन सुत विनती बारंबार। इको बंद करू। हा, वरचा बिको बंद करू। पवन सुत विनती बारंबार। कारण भगवान परमात्मा, हा, तोर विनंती करेच। रामायण माई कच, मनोजवं मारुततुल्य वेगं, जितेंद्रियं बुद्धिमतां वरिष्ठं, वातात्मजं वानरयूथ मुख्यं, श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। थोडा विको रो दे भया। वा। कारण माता राम मत्पिता रामचंद्र, स्वामी राम मत्सखा रामचंद्र, सर्वस्व रामचंद्रो दयालु, नरनिन्यम जाने न जाने न जाने। लोकाभिरामं रणरंगधीरं, राजीवनेत्रं रघुवंशनाथं, तारुण्यरूपं करुणाकरन्तं, श्रीरामचंद्रं शरणं प्रपद्ये। वा, वा। कारण भगवान परमात्मान वंदन करेल सर। आणि आजलो जे कार्यक्रम जो वाटरो तो कार्यक्रम वचक न वचक करता नाही। वा, वा, वा। आता पाणीमा झडपाय द्यायचा। हावनी। पण ओ वर हातेमा कळसूत्रेर दोरी छ। वा। ऊ जो चलाय, जो आपण चालेर काम छ आणि ऊ बरोबर चलावच। शाबास। गीतार माई भगवान परमात्मा कच, तू कर वही जो तू चाहे। वा। विको बंद करू भैया थोडा। असू दे भैया। राहू दे को। राहू दे। हा। सगळंच राहू दे आता। तो ऊ कच, तू कर वही जो तू चाहे, फिर होगा वही जो मैं चाहूं। अगर तू करे वही जो मैं चाहूं, फिर होगा वही जो तू चाहे। जर आपण ओरे मनीसरी चाले, तो वो आपणे जसो रेर जो रखाडच, आपणी पूर्ण इच्छा पूरी करच करताणी। कारण के अंजनी रो बालक। अंजनी। हा। वा। अंजनी रो बालक लाडे रो, अंजनी रो बालक लाडे रो, खरो दास प्रभु रामेरो, खरो दास प्रभु रामेरो, खरो दास। रामेरो, खरो दास प्रभु रामेरो। हा। खरो दास प्रभु रामेरो, खरो दास प्रभु रामेरो। अंजनी रो बालक। प्रभु रामेरो। करो दास प्रभु रामेरो। तो हनुमंतराया शिवेरो अवतार छ। आणि वा। राम प्रभुर सेवा करे करता अवतार लिदो। शाबास। हा, जना हनुमंतराया नानक्या सोरो बालक र, वा, वा, वा। टाइम माता की, बेटा के लागो, फळ खायेर छ तो पाके फळ खाणू। शाबास। काचे फळ न खाणू। कोनी? हा। वा, वा। जना केरीच माता वन। हा। अंजनीरो बालक लाडेरो। प्रभु रामेरो, करो दास प्रभु रामेरो, करो दास प्रभु रामेरो, करो दास प्रभु रामेरो। माता केरी वीर हनुमान, काचे फळ न खाणू करन। वा, वा। हा, माता केरी वीर हनुमान, काचे फळ न खाणू करन। वा, वा। फळ खाये वास चलो जारो। करो दास प्रभु रामेरो, करो दास प्रभु रामेरो, करो दास प्रभु रामेरो। हा, राम नाम लेना मारो उडान, सूर्यान घालो मुखेम। वा। राम नाम लेना मारो उडान, सूर्यान उतो घालो मुखेम। वा, वा। चारी वडी अंधकार वेरो। करो दास प्रभु रामेरो, करो दास प्रभु रामेरो, करो दास प्रभु रामेरो। हो, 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 हो। पछ भगवान परमात्मा ऊ पवन सुत हनुमंतराया। वा। माता के लाग, बेटा के लाग, काचे फळ न खाणू। शाबास। ओ टाइमेन दन निकळरोच, रातोडो सडक दखाळो दन। आणि झाडेर माहीन दखाळो तो के लागो, ई के लागो आकाश फळतो न। वा। के लागो येनच खायेन जाणू। शाबास। याडी कीच, काचे फळ न खाणू बेटा करन। हावनी। मारो उडान, राम नाम लेता उडान मारो। जातानी सूर्यन गले लिदो। वा, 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 वा। चारी वडी अंधकार मचरोच। हावनी। जना सारी देवलोक धुजे लागे। के लागो ग्रहण तो लागेवाळो सांजोणा, पण रामपुरेमच ग्रहण को लागो। ओ टाइम सूर्य ग्रहण र। शाबास। कारण ये भजने बार हमारे विठ्ठल शेठ चव्हाण, मालताबाई विठ्ठल चव्हाण, हरी नाईक चव्हाण, हा, विठ्ठल शेठ सामती आणि उनूर धर्मपत्नी सामती 101 रुपया आणि हरी नाईक चव्हाण यांनी सामती 21 रुपया दे मावचं। धन्यवाद, धन्यवाद। कारण छिचार केरे ते कार्यक्रम होचक न होचक, मगला शेठ तनतानच म्हटलो। आवाक ना आवा केरे ते। हा। ई तो शेठ तोच बापू, सारी जगेरो मालक। हा। कारण चले गो, सूर्यन मुखेम घाल लिदो। वा। सारी देवलोक धुजे लाग, के लागे। अंजनीरो बालक लाडेरो, करो दास प्रभु रामेरो, करो दास प्रभु रामेरो, करो दास प्रभु रामेरो। देवलोक देखन घबरागे, वा, वा। केन केन लागे। वा। देवलोक देखन घबरागे, एकमेकेन केन लागे। वा, वा। सूर्यान ग्रहण लागरो। करो दास प्रभु रामेरो, करो दास प्रभु रामेरो, करो दास प्रभु रामेरो। आसो कुणसो आयो रे वीरा, देखताई धूज थर थर। वा, वा। आसो कुणसो आयो रे वीरा, देखताई धूज थर थर। वा, वा। वीर वानर बालक अंजनीरो, करो दास प्रभु रामेरो, करो दास प्रभु रामेरो, करो दास प्रभु रामेरो। देवलोक थरथर धुजे लागे। हा। त्याला यासो वीर आयोच कोण? कोण? जे सूर्यान वरे कन कोई जायेर ताकद छेनी। छेनी। ऊन जर गलेन चमकरो, ऊन माटी विहे तर विहे कणसो। वा, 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 वा। हा। हावनी। पण सारी देवलोक केला, ग्रहण लागरो छ। वा। पण ग्रहण तो राहु केतु लगावच। हावनी। पण ई केला, ई ग्रहण को काई लागो? हा। ई ग्रहण दुसरो कुण जागो भा? हाव। तो सारी लोक देखे लागे आणि सारी देवलोक विनवणी किदे। वा। आणि विनवणी करे बादे माई वो सूर्यन छोड दिनो। शाबास। हा, कारण हा, सो कुळे सो आवगो वीर। वा भाई वा। जगतानी वधू थर थर। वा। सो कुळे सो आवगो वीर, देखतानी वधू थर थर। वा वा। वीर वानर बालक अंजनीरो। खरो प्रभु रामेरो, खरो दास प्रभु रामेरो, खरो दास प्रभु रामेरो। हा, आसो महाबली वीर हनुमान। ऋषी मुनी करतार ध्यान। हा। हा, आसो वीर महा हनुमान, आसो महाबली वीर हनुमान, ऋषी मुनी करतारो ध्यान। वा वा। दास प्रदीप तारो गुणगारो। करो दास प्रभु रामेरो, करो दास प्रभु रामेरो, करो दास प्रभु रामेरो। अंजनीरो बालक लाडेरो, अंजनीरो बालक लाडेरो। करो दास प्रभु रामेरो, करो दास प्रभु रामेरो, करो दास प्रभु रामेरो, करो दास प्रभु रामेरो। आसो महाबळी वीर हनुमान। वा वा। ऋषी मुनी प्रभु करतारो ध्यान। शाबास। दास प्रदीप तारो गुणगारो। करो दास प्रभु रामेरो। करो दास प्रभु रामेरो। करो दास प्रभु रामेरो। ओ टाइमेर माही जना सूर्यन गलो जना इंद्रदेव वज्रासन मारो। वा, वा, वा। जना धरती बार पडगो, पवन देव उठा लिदो। आणि एक एक गुफार माई जातानी पूर्ण हवा बंद कर नाको। शाबास। सारी जीव जनगानी तडपे लाग, मरे लाग। हावनी। जना विचार किदे, वेगो तो वेगो काई। जना मालम पडो की हनुमानेन इंद्रदेव वज्रास्त्र मार दिनो छ। वा, वा, वा। आणि पवन देव लेतानी सारी हवा एकत्र गोळा कर नाको छ। हाव। जना सारी देव लोक जको वो मारुती रायान धुंडते धुंडते पवन देवे कन जातानी, वा, पण विनवणी करच की हाई हवा बंद मत कर। शाबास। ओन जीवन दान दिने आणि इंद्रदेव, ब्रह्मदेव, वरुण देव, विश्वकर्मा, यमराज, सूर्यदेव आणि कुबेर सारी वेन ओन आशीर्वाद दिने। वा, वा, वा। आशीर्वाद काई दिने? हा। इंद्रदेव दिनो, कलागो, तो आती त्यांग म जरी वज्रेर प्रहार किदो, शाबास, तो वज्रेर प्रहार तापर काई चाल कोनी। वा। ब्रह्मदेव केलाग, मार ब्रह्मास्त्रेती सुद्धा तो काई व कोनी। जना ब्रह्मास्त्र छोडे कोनी हनुमाने पर, जना अशोक वाटिकार माही सारी झाड पाड वखडन फेकाय लागो जना। वा। पण नाग वेतानी गुंडाळले। वा, वा। पण ब्रह्मास्त्र घात केलो कोनी। अशा प्रकारे ती ओन यमराज केलागो, तो आजी ती मृत्युर माई यमाई ती मुक्त केलागो तो आजी। वा, वा, वा। ओन कुळ बांधच, काळेरो बाप छ नी महाकाळ। हावनी। हा। कारण दुनिया चले ना श्री राम के बिना। दुनिया चले ना श्री राम के बिना, राम जी चले ना हनुमान के बिना। दुनिया चले ना हरि राम के बिना, राम जी चले ना हनुमान के बिना। दुनिया चले ना श्री राम के बिना, राम जी चले ना हनुमान के बिना। हाँ, दुनिया चले ना श्री राम के बिना। वाह। दुनिया चले ना श्री राम के बिना, राम जी चले ना हनुमान के बिना। दुनिया चले ना श्री राम के बिना। दुनिया चलेना हनुमान के बिना। दुनिया चलेना श्री राम के बिना, राम जी चलेना हनुमान के बिना। हनुमान के बिना, हनुमान के बिना। हो, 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 हो। दुनिया चलेना श्री राम के बिना। वाह, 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 वाह। राम जी चलेना हनुमान के बिना। वाह। दुनिया चलेना श्री राम के बिना। राम जी चलेना हनुमान के बिना। जब से रामायण पढ़ ली है, वाह। एक बात मैंने समझ ली है। वाह, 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 वाह। रावण मरेना श्री राम के बिना। दुनिया चले। लंका जलेना हनुमान के बिना। वाह। कारण हमारे प्रेमी सुंदर झेल करत हमारे सकाराम, वोनू सामती 21 रुपया देमावच। धन्यवाद, धन्यवाद। कारण सारी दुनियान चलावाळो भगवान परमात्मा। वाह, वाह। वो राम प्रभुरो दास बणगो करण। शाबास। संत आणि देव कोई वेगळे छेनी। वाह, वाह, वाह। एकच। हा, देव तोची संत, संत तोची देव। वाह। तो अशा प्रकारेती भगवान परमात्मा सेवक बण जावच। कारण एक जाके, हा। वो सब संतन का चेला रे, दुनिया चलाने वाला। वाह, वाह। वो सब संतन का चेला रे, दुनिया चलाने वाला। वो सब संतन का चेला रे, दुनिया चलाने वाला। सब संतन का चेला रे, दुनिया चलाने वाला। वो सब संतन का चेला रे, दुनिया चलाने वाला। वो सब संतन का चेला रे, दुनिया चलाने वाला। सब संतन का चेला रे, दुनिया चलाने वाला। सब संतन का चेला रे, दुनिया चलाने वाला। हो, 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 हो। भक्त मेरे पग धरे तामे धरूं हाथ, लारे लागई फिरूं फिर कभी ना छोड़ूं साथ। वाह, वाह, वाह। हा? हावनी। भगवान कच, भक्त जर मारो पग पकडो तो मारो हात पकडू छु। शाबास। आणि हात पकडलो तो मारो हात कनाई छोडूनी। वाह, वाह, वाह। कारण के वो सब संतन का चेला रे, दुनिया चलाने वाला। सब संतन का चेला रे, दुनिया चलाने वाला। सब संतन का चेला रे, दुनिया चलाने वाला। कोई कहे नंद का लाला, कोई दूध चुराने वाला। ब्रिज माल नचाने वाला, गौरी गंगर उठाने वाला। वाह, वाह। ये नटखट बड़ा हठीला रे, दुनिया चलाने वाला। संतन का चेला रे, दुनिया चलाने वाला। हो, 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 हो। वो सब संतन का चेला रे, दुनिया चलाने वाला। वाह, वाह, वाह। कोई कहे नंद का लाला, शाबास। दही दूध चुराने वाला, ब्रिज माल नचाने वाला, गौरी कंदर उठाने वाला। वाह, वाह, वाह। ये नटखट बड़ा हठीला रे, दुनिया चलाने वाला। दुनिया चलाने वाला, संतन का चेला रे, दुनिया चलाने वाला। में धेनु चरावे, ब्रिज में धेनु चरावे, वो सुंदर मुरली बजावे, मृग नाद मयूर लुभावे, जंगल में मंगल गावे। वाह। वो गेंद खेलने वाला रे, दुनिया चलाने वाला। संतन का चेला रे, दुनिया चलाने वाला। संतन का चेला रे, दुनिया चलाने वाला। वो सब संतन का चेला रे, दुनिया चलाने वाला। संतन का चेला रे, दुनिया चलाने वाला। कारण ये भजनेपाई हुई देणगी देवीदास राठोड, माजी सरपंच माळेगाव, येनु समती, हमारे मामा समती 51 रुपया, गोविंद महाराज माळेगाव, येनु समती 51 रुपया, मनोज जाधव 21 रुपया, संजय जाधव 11 रुपया, आकाश ज्ञानेश्वर चव्हाण येनु समती 21 रुपया, करण राठोड 21 रुपया, विजय चव्हाण 21 रुपया, विजय जाधव 21 रुपया, पायल गजानन चव्हाण येनु समती 21 रुपया। उनरे साथोसाथ कुलदीप विकास जाधव, हा। जाधव समती, ओनो सुपुत्र समती दिलीप विकास जाधव, येनु समती 51 रुपया, आतम चव्हाण 11 रुपया, विनोद जाधव 11 रुपया, कविता जाधव 11 रुपया, गोरख राठोड 11 रुपया, गबरू से? गबरू नाईक, बागरू नाईक, हा, बागरू नाईक चव्हाण येनु समती सुद्धा 21 रुपया देमावचा। धन्यवाद, धन्यवाद। येनु साथोसाथ, हा, एकनाथ चव्हाण, हमारे झिलकरी, हमारे साथीदार मंडळ, ओनु समती, हा, संपूर्ण कुटुंब समती एकनाथ चव्हाण झिलकरी, हमारे गोपाल चव्हाण, सौभाग्यवती बेबीबाई एकनाथ चव्हाण, अमोल चव्हाण, सौभाग्यवती राजलाबाई, हा, राजलाबाई बागरू चव्हाण, हा, हा, उलटो सुलटो वेजारो जरा। चष्मा काय घाले तो धोळ वेजारो चष्मा। महाराज, गच्चा मत पाडो। हा, हा। कोणी, कोणी? राजलाबाई बागरू चव्हाण, सविता विष्णू, हा, सविता विष्णू चव्हाण, कार्तिक विष्णू चव्हाण, कुमारी किरण आणि काजल येनु समती 201 रुपया दे संपूर्ण परिवार समती। हा। Photo, photo. आणि वरून साथोसाथ देवीदास राठोड, सामाजिक कार्यकर्ता हमारे, उनु समती सरपंच, येनु समती 51 रुपया, 101 सर। हा, आणि सुभाष महाराज माळेगाव हमारे गुरुबंधू। आणि खरो वनु सोबत रेरेनच शिकवलं, मग काय भजन करी छेनी। पण कोणी गरीब वचच काय वाच, चरबी ज्यादा असं। काम दुसरं काही छेचा। ढोलकी वजाय तरी। हा। ओ साधू दाखल काय जू। ओ दिचार एक मनख्यार, ओनु काम धंदोच काही छेनी। तांडेवाळा लोक काही कसं? अरे काही कामही करेनी। वा। अन तांडेम किनी सदी ती खाय देनी। हा, हा। दबा दो कला येनु। हा, वा। ओनु तांडेम आय देनी, ओ कला, अरे तांडेम लोक आय देनी, कोणी कर्या तो कर्या काही? काही कर्या? ओतराम एक साधू चलो जारो। हा, वा। साधू चलो जारो, साधू कला, अरे, हाय काम सोपाच नी कला, आपले घरेम लोक रे दे रे कोनी। तांडेम आय दे रे कोनी। हा। पण आपण एक काम करा। हा। 400-400 रुपया भगवा कपडा लेला। लेला। लेल दे। लेल दे। घाल लिदे। हा वा। आणि एक राजा जो अभिषेक घाले। हा वा। राजा प्रधान केला, केरी तरी कोई साधू दखाय तो अभिषेक घालेन ला। लाव। ओतराम पहिलो नंबर येंदुरोज लागो। येंदुरोज लागो। पहिलेच पकडा गे। हा। ऊ केलागो, अरे, आछो कला, म तमेन धुंडरो तो, प्रधान केलागो। हा वा। तमेन म धुंडरो तो, तम खासा आओ के तम आछो को। आय ते सापड। चालो कला राजा साहेब, तमेन बलायचा, अभिषेक घालेन छ। हा वा। मांगे ओतरा दान मळ्या होतो काय तांच। हाव नी। हा, जो हमारो काम छ। हा। घरे बाटी तो मी नाम दिचारणा खाते हो। हा। सारखो भारत भंगला काले उस्मानाबाद जायचा। हा, आज आता आओगे। आज आता आओगे। आणि सवार चालेल। चालेल। जसो काम हमारे होच। हा। पच वो चले गे। हा। अरे बिना येनु कशाला मंत्र फंदरा। काय आव येनु नवीन काय आहे? बेस गे, येनु आडमुठच काम चालू नी। हाव। एक पोता काजू, काजू। अभिषेक घाले। कमीच के हो। एक पोता काजू, हावा। दी पोता खारक, खारक। तीन पोता नारळ। हावा। राजाच कला येन काही कमीच। काही कमी। के ओतरा लवकर आलो। लवकर आलो। आणि अभिषेक वेगो। वेगो। वो ठाकरे घरे चलला, घरे लोक खुश वेगो, आपण खाऊ करायचे बेठे बेठे। हा।